हाँ जी, अज की एक्टिविटी विच असीं इन्हां दे मदर्स तो करवाईयां ते जानवरां ते पंछियां दे नाम असीं इन्हां नूं दित्ते सी पर्चियां दे विच ते उन्हां विच दो मम्मी मतलब कि जेतू रहे ने, जशन कौर ते अमन कौर ते इन्हां नूं आई सीगी बकरी दी आवाज़। इन्हां ने बकरी दी आवाज़ कढ के दोबारा दिखाओ जी, बकरी दी आवाज़ कढ के। हाँ जी, इन्होंने बहुत सोहनी आवाज़ कढ़ी ते हुण इन्हां ने अमन ने मतलब कि इन्हां नूं आई सी कोयल जी, इन्हां ने कोयल दी आवाज़ कट के दिखाई सी ते हुण दोबारा तुहानूं कढ के दिखाणगे। वेरी गुड, वेरी गुड। क्लैपिंग कर दो सारे।